रिकॉर्डिंग स्टूडियो गाँव। डीजे अभिजीत खतरा संगे सुतलू काका बात भइल हो। खतरा संगे सुतलू काका बात भइल हो। सखी रे कैसे सुहाग रात भइल हो। रे सखी बोल न कैसे सुहाग रात भइल हो। डीजे अभिजीत आवते से जरिया बोलो काका कइले। घूंघटा उठवले की नथिया उतारले। आवते से जरिया बोलो काका कइले। घूंघटा उठवले की नथिया उतारले। पहले पहले बोलो काका बात भइल हो। सखी रे कैसे सुहाग रात भइल हो। रे सखी बोल न कैसे सुहाग रात भइल हो। सुहाग रात भइल हो। रिकॉर्डिंग बाय माँ सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो गाँव। सोनू सतरंगी अनिल के कहन खेला। कैसे पलंगिया पे चुमा होलेला। सोनू सतरंगी अनिल के कहन खेला। कैसे पलंगिया पे चुमा होलेला। कैसे बतिया वाला शुरुआत भइल हो। सखी रे कैसे सुहाग रात भइल हो। रे सखी बोल न कैसे सुहाग रात भइल हो।